অক্ষয় কৃপা কনাপে সপ্তলোক আনন্দিত। প্রথম কল্পে দেবী কাত্যায়ন নন্দিনী কাত্যায়নী অষ্টাদশ ভুজা উগ্রচণ্ডারূপে মহিষমর্দন করেন। দ্বিতীয় ষোড়শ ভুজা ভদ্রকালীর হস্তে মর্দিত হয় মহিষ। আর তৃতীয় বর্তমান কল্পে দশভুজা দুর্গারূপে মহাদেবী সুসজ্জিতা মহিষমর্দিনী। অখিল মানব কণ্ঠে ধ্বনিত পুষ্পাঞ্জলি স্তোত্র বন্দনা। জয় জয় पटे नायक नाटिक नाट्य सुगान रते। जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्भकपर्दिनि शैलसुते। सुमन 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 सुमनोहर कान्तियुते। सुमन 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 सुमनोहर कान्तियुते। सुमन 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 सुमनोहर कान्तियुते। श्रीकरजनी रजनी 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 करवाकृते। सुनयन विभ्रमरा भ्रमरा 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 भ्रमराधिपते। जय जय हे महिषासुरमर्दिनि ब्रह्मकपर्दिनि शैलसुते। कल कल सत्कल सिंधु जलैरनु सिंचिनुते गुणरंग भुवम् गुणरंग भुवम्। कन कल सत्कल सिंधु जलैरन सिंचिनुते गुणरंग भुवम् गुणरंग भुवम्। भजति सकिन्न तटी कुच कुंभ तटी परिरंभ सुखानुभवम् सुखानुभवम्। भजति सकिन्न शची कुच कुंभ तटी परिरंभ सुखानुभवम् सुखानुभवम्। तव चरणं शरणं करवाणिन तामरवाणि निवासि शिवम्। तव चरणं शरणं करवाणिन तामरवाणि निवासि शिवम्। जय जय हे महिषासुरमर्दिनि ब्रह्मकपर्दिनि शैलसुते। नमो देव्यै महादेव्यै शिवायै सततं नमः। नमः प्रकृत्यै भद्रायै नियतः प्रणतास्मताम्। रौद्रायै नमो नित्यायै गौर्यै धात्र्यै नमो नमः। जस्नायै चन्द्ररूपिण्यै सुखायै सततं नमः। कल्याण्यै प्रणतावृद्ध्यै सिद्ध्यै कुर्मो नमो नमः। नैऋत्यै भूमृतां लक्ष्म्यै सर्वाण्यै ते नमो नमः। दुर्गायै दुर्गपालायै सालायै सर्वकारिण्यै ख्यात्यै तथैव कृष्णायै धूम्रायै सततं नमः। अतिसौम्यातिरौद्रायै नतास्तस्यै नमो नमः। नमो जगत्प्रतिष्ठायै देव्यै कृत्यै नमो नमः। या देवी सर्वभूतेषु विष्णुमायेति शब्दिता नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु चेतनत्यभिधीयते नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु बुद्धिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु निद्रारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः।
या देवी सर्वभूतेषु क्षुधारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु छायारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु तृष्णारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु शान्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु जातिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु लज्जारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु शान्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु श्रद्धारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु कान्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु वृत्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु स्मृतिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु दयारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु तुष्टिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु भ्रान्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः इन्द्रियाणामधिष्ठात्री भूतानां च अखिलेषु या भूतेषु सततं तस्यै भक्तिविद्यै नमो नमः चितिरूपेण या कृष्णम् एतद्व्यप्य स्थिता जगत् नमस्तस्यै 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 नमो नमः हे চিন্ময়ী হিমগিরি থেকে এলে এলে ধারে ডেকে নির্মল প্রাতে বসুন্ধরাগে সুবিমল সাজে অঞ্জলি হাতে হে চিন্ময়ী নবনীলিমায় বাজে মহাভেরি নবনীলিমায় বাজে মহাভেরি দিকে দিকে তব মাধুরী জেরি সুললিত তালে তালে সুধায়ালে আলোকেরি সাথে এ চিন্ময়ী সাজাবো যে ডালা
গাঁথিব যে মালা জ্যোতির মন্ত্রে, তারি অন্তরে অমৃত যে ভরে পুলক তন্ত্রে। মাগি মহাবর অম্লান মনে জননী গো, জননী গো নমিরা তুল চরণে, পূজায় উল্লাসে পূজায় উল্লাসে ধরণী যে হাসি সুরভিত বাতে। চিন্ময়ী হে চিন্ময়ী হে চিন্ময়ী। শ্রী শ্রী চণ্ডিকা গুণাতীতা ও গুণময়ী, সগুণ অবস্থায় দেবী চণ্ডিকা অখিল বিশ্বের প্রকৃতি স্বরূপিণী। তিনি পরিণামিনী নিত্যা নির্গুণ চৈতন্য সৃষ্টি প্রক্রিয়ায় যে শক্তির মধ্য দিয়ে ক্রিয়াশীল রূপে অভিব্যক্ত হন, সেই শক্তি বাক অথবা সরস্বতী। তাঁর স্থিতিকালোচিত শক্তির নাম শ্রী বা লক্ষ্মী। আবার সংহার কালে তাঁর যে শক্তির ক্রিয়া দৃষ্ট হয়, তাই রুদ্রাণী দুর্গা। একাধারে এই ত্রিমূর্তির আরাধনায় দুর্গোৎসব। এই তিন মাতৃমূর্তির পূজায় ও আরত্রিকে মানব জীবনের কামনা সাধনা সার্থক হয়, চতুর্বর্গ লাভ করে মর্ত্যলোক।
সৌন্দর্যময়ী দেবী নিত্যা হয়েও বারম্বার আবির্ভূতা হন। তিনি জগৎকে রক্ষা ও প্রতিপালন করেন। দেবীর করুণা অসীম, বিধাত্রী বরদার করুণার পুণ্যে বিশ্ব নিখিল বিমোহিত। অমৃতরসবর্ষিণী মহাদেবীর অমল রূপের সুষমা প্রতিভাত ধরিত্রীর ধ্যান গরিমায়। জয়ন্তী মঙ্গলাকারী ভদ্রকারী কপালিনী দুর্গা শিবা ক্ষমা ধাত্রী স্বাহা সদা নমোস্তুতে। मधुकैटभ विध्वंसि विधात्रि वरदे नमः। महिषासुर निर्नाशित भक्तानां सुखदे नमः। वन्दिताङ्घ्रियुगे देवी सर्वसौभाग्यदायिनी अचिन्त्यरूपचरिते सर्वशत्रुविनाशिनी तेभ्यः सर्वदा भक्त्या चापरणे दुरितापहे न तेभ्यः सर्वदा भक्त्या चापरणे दुरितापहे देहि सौभाग्य